आज्ञा कर प्रश्न सब होय होय सखा मुई केता बेले कहबेगा हा बोलू छे पहला प्रश्न आज्ञा करिछन होय जे आद्य जुग रे जे तुमर गुरु के ई माँ बापा गुरु छाड़ी देबो भाई गुरु छाड़ी देबो हां हां ई पैसा दिया गुरु भी हमर एंता डोरुआ गुरु केतनी टनी अछु आ भुगा भुगा चिड़ी चिड़ी एंता गुरु भी छाड़ी देबो हां तो हेले भागवत रो कथा सब छाड़ी देबो बोलछो भागवतटा भी छाड़बो अरे भागवत रे तो कहिते अर्न मोहर निज गुरु हां उधव कता तू पचारू फे इटा भी छाड़ी देबो हटा भी छाड़बो भागवत रे आर गुटे गुरु अछन बाबू मुई आज्ञा मुई के झाड़ा दे आउ ने रो जीवुर आर गुटे गुरु केनटा भागवत रो जानछु सुने गिर मते झाड़ा को लागला कर्म मोहर निज गुरु होतागा कर्म सब ठानु भी पर से गुरु भी छाड़ी देबो बोलछो कता भी फेल सेटा भी फेल हे भगवान केनटा पास हवा सखा प्रकृत विष्णुंगर गुरु किए केनता हेजे सखा आज्ञा जते बेले अरवना दीजे मातारो संगरे सखा आज्ञा जते बेले अना दीजे आदि मातारो संगरे इटा केन सत्य जुगर कथा आदि सत्य जुगर कथा से आदि सत्य जुगर केनता खिचे आज्ञा नदी जे आदि माता संगे बिघारो जे कोले अरे ब्रह्मा विष्णु शिव आज्ञा तीन जन जन्म हेले बेले ब्रह्मा विष्णु शिव जते बेले जन्म हिचन सखा से आदि मातार अनादि पिता चिंता कले जे ब्रह्मा विष्णु शिव तीन जन तो जन्म हेले और ई माने गुरु नि कले शुद्ध नहीं पारो ई माने कहा के गुरु करबे सखा प्रथम रे ब्रह्मा विष्णु शिव जन्म हेले आदि अनादि चिंता करछन जे मोर ब्रह्मा विष्णु शिव कहा के गुरु करबे सखा तापरे आर गुटे पुत्र जन्म कले आदि माता से पुत्र ना काना जानि छगा हटा तो नहीं जानी सखा बाबुरे तृतीय रे वासुदेव पुत्र करिले जन्म औरे पिला सखा से पुत्र ना वासुदेव वासुदेव से वासुदेव के जते बेले जन्म करछन आदि माता हेला से वासुदेव के काना देले जानि जुगा काना देले बाबू रे विद्या शिक्षा तेला ताकू रे पोथियाली पुण सखा से वासुदेव के ऋग्वेद दे देले ऋग्वेद दे देले वाह गो से ऋग्वेद सरस्वती के वासुदेव प्रदान कले जे सरस्वती समस्तंकर कंठरे बसी कर विराजमान करूछन हेले से वासुदेवर पाखे जते बेले ऋग्वेद थिला आर गणेशंकर पाखे सामवेद थिला सामवेद गणेशंकर सामवेद ऋग्वेद सरस्वतींकर जेंटा के वासुदेव देले सखा रुको श्याम যদুর্বেদ দেবতা মান কোটটা দেবতা মান কোটটা যদুর্বেদ অথর্ববেদ বৃহস্পতিঙ্কর হেলে ভগবানকর বেদ নহে কেবল শিশু বেদ শিবঙ্কর আচ্ছা হেলে ভগবান বেদ নি পাই ঠান্ডাকা সখা সখা হেলে দত্য সংকাসুর ঠানু যেতে বেলে दत्त शंकासुर ब्रह्मांकर पुथी जेते बेले नहीं गला मारी करी उधार पछे करी देले ब्रह्मा के हां हेले तांकर वेद नहीं पाला नहीं हला जे केनता कले से वासुदेव जेते बेले बोलिकर गुटे पुत्र जन्म हेला से वासुदेव कहा के पाठ पढ़ाला जे ब्रह्मा विष्णु शिव पहला जन्म है जो 2 नंबर रे वासुदेव जन्म है छे अच्छा और से वासुदेव कहा के पाठ पढ़ू छे कहा के अरे ब्रह्मा
विष्णु शिव के जे पाठ जे पढ़ाइला मोर प्रथम गुरु हो आज्ञा वासुदेव होइला प्रथम गुरु हो आज्ञा मोर वासुदेव होइला सखा भगवान को श्रेष्ठ गुरु पहला गुरु वासुदेव जे कि आदि माता गर्भर जन्म इटा केन पुराण रे पाइबो सखाले फाड़ी देबो सखा अरे विश्वास थिले देखो आर ब्रह्मांड पुराण आज्ञा होइछि वर्णन कली जुग गला त्याचारी रे कली गा जाउछे सरी सखा कली जुग राय 4,32,000 सतेगा हेले पृथ्वी रे जते बेले महा अत्याचार पाप हेउची हेले 2 लाख के भी कली जुग राय आर ने पहुंची पारे हंदागा सखा हां जते बेले 2 लाख के ने पहुंची पारे मनीष राय 120 पृथ्वी रे जते बेले महा अत्याचार पाप हेउची ई मनीष राय भी 60 वर्ष के नहीं पहुंची पारे नहीं पहुंचे यारू सेति लगी का बोली छे ई कली जुग गला अत्याचारी रे कली गा जाउ छे सरी दिने जीवरे गरु बाखारी दिने जीवरे गरु बाखारी रे कली गा जाउ छे सरी सखा ई कली जुगर आस का हला सरी जाउछे अरे मनीष भी कहि कि महात्याचार पाप करूछे ई पाप केनटा बेसी करूछु जानि छु अरे केते दुख तोहर मा जनम कोला ताहा के ने पारलु चिनी बस गला बेले मन जानी मुठे ने देउ छुअरन पानी सखा केड़े दुखे तोर मां जन्म कला ताहाके नहीं पारलु चिनी बस गोला बेले मन जानी मुठे नहीं देउ छोरन पानी बस गोला बेल के नहीं चिन्हि पारु छु बोलवा सखा आमे छोड़ थिले कुरकुरी खाइबो का बोलु छु आय तो से मां बापा जदी बुढ़ा बुढ़ी हेई गले पोरे ती बाजार के जो छुरे पो हम का जिनिस आन देबो भात दुइटा खाइबो बोले का बोलु छु कह ई बुढ़ा बुढ़ी बेले तुरा फांसी करू छे बोलबी काली हॉस्पिटल लेथिन तो शुगर बेमार बाकलाबो तो फिर खाना आन देमी का बोलबी तुई भल भल तुन संग नुरु छु हां ती भल तुन संग तो आन देमी यार खाइबो आर छाड़ा बस बुझे एड़की सुंदरी महाजी बियाह छै तोर छाड़ा पकाबा खटा हो जे रे बा हो जे सखा सेति लई कहि छे अरे चिंता करि थी रे संता ती पाबू सखा अरे मां के ती मारो रे सास के ती धरो भीमा भाई संत कवि का बोली के लिखी छे मां के मारो आ सास के धरो ए भाबर संगे चलो प्रीति करी सखा मां के मारो सास के धरो भाबर संगे प्रीति करो हंता भी होछे एबे हंता हलालो रे बा ती काना बुझलु जे हंता हला बोली कहो आ नहीं हंता हलालो के कहा के नहीं मानबार जे सखा आगो जे हकी दर पर छाड़ो दिले एबे की दरू लागी गोला 150
সে বেলা 150 বলছিলে এ ভাই তো দাদা বলি বসলে নাই গা হেন্তা নাই বলুছ ই কলি যুগে মোর 150 কেন অচলা কো বলছিলে এ ভাই দাদা করে কেন অঝর বলছ এ ভাই দাদা ঘরে গাড়িরে বসলে বি চলে যাউছি গুটে গুটে এরিয়া গাড়ি হচ্ছে সব চলুছি সখা হ্যাঁ সখা মাকে মারো সাথে ধরো শ্বাসকে ধরো আর ভাবর সঙ্গে প্রীতি করো ওয়া গো ই মা কে জানিছ মা তো মার কেনটা এ দুবেড়া হ্যাঁ মা তো মা বাপ জান যাই যে সকা মা সে আজ্ঞা কর কলিয়া কথা নি কহবার তো মুই জানটা জান যে হাতা কই মোর পুরা রূপ হরু জ্ঞান আদ্যরে তোমার গুরু কে বলে বাসুদেব বলে আদি মাতা জন্ম করছেন আর গুরু করছেন যে সেটা নেই বলে দেখুছু মা বলে মন হেন্তা কা ই মনকে যদি টিকে মারি থিবু কেতে দিন বঁচবু ইটা সে মা শ্বাসকে ধরো ই শাস্ত্র অনুসারে টিকে চল ওয়া হাটা সে টাকা শাস্ত্র অনুসারে যদি টিকে চলবু কেতে দিন বঁচবু ওয়া গো ভাবর সঙ্গে প্রীতি কর ই মোর মা ভাই বন্ধু বান্ধব যেতে মোর বুয়া কোকা বাবা অছন হ্যাঁ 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 ই সমস্তଙ୍କୁ সাঙ্গে প্রেম ভাব রখিথা ঠিক আ সখা হ্যাঁ সখা তুই সকাল পাইলে যেন অসৎ কথা ভুগা ভুগা কହୁଛୁ কা করবু ভারি পড়ে দিকে 60 টা পড়ি গলে দিকে 60 টঙ্কিয়াটা পড়ি গলে বেহাগনি মুই তো বেমলে ছাড়ু না কেন আরে কানা কইমি বলি আর মুই কেন জানু সকাল পাইলে সৎ কথা পদে কহ হ্যাঁ আর সৎ যদি নি কহি পারুଛୁ তোর আত্মারে শান্তি বলবারটা পদে থৌ আর কেন সত আছে রে বুয়া সখা মিছ কহলে 2 টঙ্কা মিলু যার সত কহলে বিলকুল নাই মিলবা ই আত্মারে শান্তি বলবারটা যদি পদে নেই থিবা হ্যাঁ হ্যাঁ জনেকে দয়া করি থা আর জনেকে দয়া নি করি পারলু তো যার মূল্যহীন হাই যাবা সেটা জনেকে ক্ষমা টিকে দেই থা হ্যাঁ তো ই সত্য শান্তি দয়া ক্ষমা যদি তোর আত্মারে নেই ন হ্যাঁ ই কলি যুগে অত্যাচার মনীষ আছে পুরা অত্যাচারী বলো সেতির লাগি কইছে আত্মাকে ন চিহ্নরে অন্ধার তো কাহো জানিবু গোবিন্দ বাস বাস ই পঞ্চ আত্মা কে জানিছু হ্যাঁ কোনটা জানিছু মুই কা জানি হাটু লাগি উলাই হই যায় এড়ে ডাকুছে নিজের মা বাবা দুইটা আত্মা নিজর মা বাবা গুটে দিটা আত্মা হ্যাঁ আর নিজের ভাই গুটে আত্মা নিজর ভাই গুটে আত্মা যেনটা কি নিজের ভাই সঙ্গে মারা লাগি থা পিতা আমরা ভাইকে যদি মার পড়ছিলে জোরে সহিনি পারি মুই নে সরে বাজা কইলে তো মুই পারছি না সে তোমার বাবুর সঙ্গে দিলুর সঙ্গে হ্যাঁ মোর ভাই সখা হ্যাঁ নিজের পুত্র গুটে আত্মা হ্যাঁ যেন আত্মাকে তুই তামিলনাড়ুরে থিলে বি তোতে আসবার পোকাবা হয় তো বুয়া গো হাটা গুটে বড় আত্মা এই চারটা আত্মা আর গুটে আত্মা কহত আর গুটে আত্মা হ্যাঁ এ বড় নেই জানি আর গুটে আত্মা হ্যাঁ কহত তুই কহ হ্যাঁ হ্যাঁ কহ হাটা भी नहीं जानू का वही फिर ना बोले कुछ पहाड़ी थे पड़ी নিজের चूड़ा কহ निजर महाजी गुटे হ্যাঁ তুই মাহাজিকে ঠিক চিনি থা वाह ना गो महाजी ले चलबू खा रे यार বেড়া नहीं जल्दी किसी नहीं जीती वो महाजी के तो ते पूछ रहे नहीं तोर बैग के भी थोड़ी तो हटा काल के काटनी बोल बार जदी नहीं गई छु হই হই वाह नहीं करो केते देले गो आगे करे बोले সখা ओ तो खा আর নেই যদি নেলু ঠকাটি नहीं छु कि नहीं 50 60 टिके नहीं देबो सिंगड़ा बोला करी टिके आलू चॉप करी नहीं এ মা পান হেলে টিকে দেব রে আরে থা বসাই দেমি সখা হ্যাঁ ই পঞ্চ আত্মাকে যদি চিনি পারলু নিজের মা বাপাকে নিজের ভাইকে নিজের পুত্রকে নিজের পত্নীকে সখা তুই তো মাহাজি বইলু মাহাজি বইলা महाजी बोले पत्नी नहीं गाबो मुई सम्बलपुरी हिसाबे कहनी जे সখা हां ই মা বাবাকে যদি সেবা ঠিক করি পারু हाटा करमी মন জানি কো ঠিক ঠিক যদি দেই পারু आदिनु कर्मी हेबा পুরীর বড়দেউল তোর পাশকে আসবা हाना পুরীর বড়দেউল আসবা वाह इदा बया लानो आई बाबू आगे শুন তো আর যদি মা বাবার সেবা নি করি পারবার মা বাবাকে দুঃখ দউথিবু आई पुरीर बोर दौली जे चाली चाली आउची
नहीं দেখো आसे ওই কথাই পাগল হলে না বুঝে नहीं आसे কেনটা করে আবা আর মা বাবার সেবা नहीं করতিলে তুই 2 লাখ দেলে বি তোর ডাক কে ভ্যানে শুনে জগন্নাথ নাই হ্যাঁ সবাটা করবাটা করমি হে পুরীর গোড় দেবল স্যার কেনটা করে আবা সখা কহিছে কানা কইছে উদ্ধব কা বলি করে কহিতিলে এটা তো নাই জানে বুয়া আরে সকল তীর্থ তো চরণে ঠিক মনে পগালু রে বুয়া হে প্রভু পত্রিকা জীবি কি কারণে হটা জানিয়ে প্রভু মুই যদি তোতে ভক্তি করমি হ্যাঁ ই তোর চরণরে তীর্থ আছে এইখানে ন ই মা বাবাকে যদি ভক্তি করিথিবু মা বাবার চরণ তীর্থ ব্যাস আর হে পুরীর বড় দেউলকে 2 লাখ ধরি করে গলে বি তোর ডাক কে ভ্যানি এ বুয়া মতে লেলা ভেবা তাটা বলি জন আটিকে জ্ঞান দেই থাটিকে মুই পাই সেতি লাগি কইছে এ আরে মুঢ় মন আত্মাকে তি চিহ্ন আত্মাকে তি চিহ্ন আত্মাকে তি চিহ্ন মা বাবার সেবা যদি টিকে করথিবু চ্যানেল বলে জীবু বই পুরী রে কলি গা যাউছে সরি দিলে জীবু তি ঘর বাখারি রে কলি ই কলি গা যাউছে সরি